अरे किए तू कोना डाल दो ना कोना पूछा ना ना मोर्चा ना कौन कोयो मा कोना वर्षो ना चल मसा तो मामा का पूछ ମୋ ମାମା କୋଉଠି ଅଛନ୍ତି? अरे साल मसे तमे तो मामा पाखरे पहुंच जाई ଚାଲନ୍ତୁ। चल मसे तो ऐसे जाई है मोर बस एकटा मो घरे मा एत बड़ घरे मो पदी पछड़ा के रोदिन तो मा तो भूल को पाइला पर्यंत तू एट हला ये देखिए ये देखा है ओला जो ओला से सेटा से ऊपर वाला ही जानिछि तमरा अभाव ऑपरेशन भी नहीं पारुनी देखा मूर्ति ने पुरा बिगड़ी चलछि ए दीपो दीपो को मुके ऑर्डर से चलछि दीपो दीपो आज तो झियो एठी रहिबो मारे ये मो पुओ दीपो हाउ तू आज तो उचारू दीपाली सुशील हो ना ये दीपो हाउ तो दीपाली दीपाली ना ये तमन को चुमलो ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ ଏଇ ଅଧା ରାତିରେ ହେ ମା ଆଜିଠୁ ତୁ ହବୁ ତା ଅଧା ରାତିର ସାଥୀ ଆଉ ସେ ହବ ତୋ ଅଧା ରାତିର ସାଥୀ। ଅଧା ରାତିର ସାଥୀ से अधा साथी ऐसे ना सौ दुनिया का तू देख ओ ऐसे आशी को कंपनी में देखे थी ऐसे ओ आइला ये भारी अरे कौन भाई कौन तू के खोजला परे तो मामा तो बेटी करने पाइलेनी मुझको बुझाई देछि रे मां तुम छोरा परिचय नहीं सारा जीवन मोरी पाखरे मोरी घरे तो रहियो କଣ ହେଲା? କାହାକୁ ପକାଏ କୋଉଠୁ ଧରି ଆଣି କହିନି କନା ମୋ ଛୁଆର ପରିଚୟ ନେଇ ସାରା ଜୀବନ ଏଠି ରହିବ। ए जे हम पाखरे लखा छ मधुमती सेही पई मते ईश्वर हम कोले पिला दे देई ରାଧେନ୍ଦ୍ର ମୁଁ ମାଇଣ୍ଡ ମେକଅପ କରିସାରିଛି ମୋ ବଡ଼ ଭାଇର ପୁଅ ମୋରି ପୁଅ ହେଇ ସାରା ଜୀବନ ଏଠି ରହିବ। अरे से सब पसंद था कि हम पाख रहिबो केन रहिबो से कथा समय ମୁଁ कहि କହୁଛି ଯୋଉ ବାସ୍ତା ପିଲାକୁ ତମେ ବାଟରୁ ଗୋଟେଇ ଆଣିଛ ତାକୁ ନେଇ ତା ବାପା ମା ପାଖରେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଆସ। अरे ये सब भाषा नहीं अरे बाबा बाबा सुन ଯଦି ତା ବାପା ମା ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ତାକୁ ତା ବାପା ମା ପାଖକୁ ପଠେଇ ଦଉନା କାହିଁକି? परिस्थिति एमिते हिची जे हमें बाबा ईश्वर बाबा मां କିଛି ଶୁଣିବିନି କିଛି ବୁଝିବିନି ମୁଁ କହିବି ନୁହେଁ ସେ ଝିଅ ଏ ଘରେ ରହିପାରିବନି ଏଟା ମୋର ଫାଇନାଲ ଡିସିସନ। हमें तो डिसीजन को बदलाई को मतलब ଇମ୍ପସିବଲ ହ୍ୱାଟ ଇମ୍ପସିବଲ କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ମୁଁ ମୋ ଡିସିସନ ବଦଳେଇ ପାରିବିନି। ଯଦି ତମେ ତାର ମଙ୍ଗଳ ଚାହୁଁଛ ତାହେଲେ ଯୋଉଠୁ ଆଣିଛ ସେଇଠି ଛାଡ଼ି ଦେଇ ଆସ ତାହେଲେ ପରିସ୍ଥିତି ବହୁତ ଭୟଙ୍କର ହେଇଯିବ ଭୟଙ୍କର। ये मतलब को सुनि जा बीच मधुमती बीच को पता के सुनि जा ये भगवान ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମୋତେ ଚାଲିଯିବି ମୁଁ। गणेश भाई मां ओठी रहिबो अरे खाइबो कोन बंचिबो केमिति अरे ये मो स्त्री हेले भी हे आसी पर्यंत कार फल चिंता करिबी कि ए जन्म का से फल चिंता करिबो वो ता कथा मत चिंता करना रे मां अरे ये तो मामा ही न पारे मो किंतु ये बेटे तो बाबा ही गली रे मां अरे मां ये बेटे तो परिचय बदली जीवो आ तो नाम भी बदली जीवो
ପାଇଁ ଅଛ ନାହିଁ ପର କିନ୍ତୁ ମୋ ପାଇଁ ତୁ ସୁମନ ସୁମନ ଆରେ ମା ତୋର ସୁମନ କାହିଁକି ଦଉଛି ଜାଣିଛୁ ଅନେକ ଦିନ ଆଗରେ ମନେ ମନେ ମୁଁ ଭାବିଥିଲି ମୋ ଗୋଟେ ପୁଅର ବାପ ହୁଏ କି ନ ହୁଏ ମୋ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଝିଅର ବାପ ନିଶ୍ଚିତ ହେବି ଆମ ଝିଅର ନାଁ ଦେବି ମୁଁ ସୁମନ ସୁମନ ମାନେ ଫୁଲ ଫୁଲ ପରି ସୁନ୍ଦର ଫୁଲ ପରି ମହକ ଝିଅ ଉପରେ କହିଛ ତ ମାନେ ତୋ ନାଁ ଦେଲେ ମୋ ସୁମନ ତୋ ମାମା ତୋ ଦିଦି ତୋ ଅଧା ରାତିରେ ଅଲଗା ହେଇଥିଲେ ମନ କହୁଛି ମା ତୋର ସେମାନଙ୍କ ସହିତ ନିଶ୍ଚୟ ଦେଖା ହବ ତୋ ଜୀବନରେ ଉପରେ ନୂଆ ସକାଳ ଆସିବ ଆଉ ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ହେବି ତୋ ଅଧା ରାତିର ସାଥୀ ମୁଁ ଅଧା ରାତିର ସାଥୀ ମୁଁ ଅଧା ରାତିର ସାଥୀ मोरी पु मु तोरी माँ तो ना परा कृष्णा हेले कृष्णा माँ का पाई वसुधा है पारे हेले तो पाई मु जसोदा मो छड़ा तोरे दुनिया रे कहीं नांती कि तो छड़ा मोर भी दुनिया रे कहीं नांती मु तो धरती रो साथी आउ